ए गा। काय? चल गा, मोला बोहा दे, एक कन जाहूँ। कइसे? बोहा दे ना। बोहा दिहों? हाँ। हाँ, नंदिया में? नंदिया में बोहा दे बाँचियाँ। कहाँ बोहाय बर हे? झउहा ला बोहा दे कहत हँव। गोबर का में लेबे? चल, तू कहाँ बोहाय ला बोलत हँव? कहाँ बोहाय बर हे? मोर मुड़ में बोहा दे, घर जाहूँ। कहाँ जाबे? घर जाहूँ। अभी? हाँ। रह, रह ना, सबेरे जाबे। सबेरे जाहूँ? हाँ। त दाई मोला बचाही। तोर दाई तोला खाथे। गारी नहीं दे गा? गोबर बीनत रहे कबे। नहीं गा, चल जाहूँ जल्दी। जा तो, आ तो। ते गोबरे बीनथस। त अउ काय बीनबे दइहान में गा? अउ कुछु नहीं बीनस। अउ काय बीन? छेरी ले नहीं बीनते। सीधे ओला काय करबे? अउ में तो ज्यादा विटामिन रथे। चल का भाई के चल बोहा दी। या तो, ते कहाँ रथस ओ? मैं तो इहिंचे रथँव। यहाँ रथस? इहें तो रथँव। यहाँ तो मैं रथँव पगली। तहूँ इहें रथस? हाँ। त मैं तो तोला एको दिन नहीं देखे हँव गा। महूँ नहीं देखे हँव, कतिक रथस? मोर घर हे ना, हाँ। उदे छेव पारा में हे बे। छे पारा में? हाँ। ओ, सात पारा में तो मैं रथँव। ई सात पारा कति होथे? ओ छे के खाल्हे में। अच्छा, ओ पारा में रथस? ओ पारा। तो रातू, हमर पारा घूमे कब बनिया? ए दार जाहूँ। अभी? हाँ, काली जाहूँ, काली। काली? हाँ। कतका टाइम आबे? 12 बजे। 12 बजे? हाँ। 12 बजे तो दइहान में रथस ती। हाँ, तोर गलती हो गे, वो, नहीं, मोर गलती हो गे। 4 बजे आबे? हाँ, 4 बजे आहूँ। ठीक हे, तब मैं रास्ता देखत रहूँ। त रातू। हाँ। एक ठन बात पूछों, नाराज होबे? अगर नाराज होए के लायक नहीं होय त काबर नाराज होहूँ गा? नाराज होए के लायक नो हे, होथे। हाँ? नो हे, होथे नो हे। ले ना बता। हाँ, तो तोर शादी बर ब्याह हो गे हे? नहीं होय हे। शादी नहीं होय के? नहीं। ओ, के ठन लइका हे? ए! शादी नहीं होय कहत हँव, अउ के ठन लइका कथस ती? त बिना शादी के लइका नहीं होय। ते पगला उगला हस का गा? नहीं, पगला नो हँव मैं। का हस त? बइहा। बइहा? अभी मोर शादी नहीं होय त लइका कहाँ ले होही? त बिना शादी के लइका नहीं होय। बिना शादी के लइका कइसे होही गा? होथे वो। नहीं होय गा। होथे। नहीं होय। नहीं होथे। नहीं होय गा, नहीं होय। होथे वो, होथे। ठीक हे, नहीं होय इसने। कइसे नहीं होय कथस वो, हमन सुने हन त। अउ सुने घलो हस? हाँ। अच्छा बता तो, बिना शादी के लइका कोन ला होही? बिना शादी के लइका नहीं जानस? मैं तो नहीं जानँव। देख पगली, घरों घर टीवी चलत हे, रामायण चलत हे, महाभारत चलत हे, धारावाहिक मन देत हे, 5-10 मिनट बैठ उठ के सुनथस कि चुआ कस बेंगा घर में खुसरे रथस? सुनथों ना। सुनथस? हाँ। महाभारत देखे हस? हाँ, देखथँव। पंडुआ ला जानथस? हाँ। ओकर दई ला का कथे? ई कुंती कथे ना? हाँ, माता कुंती कथे। माता कुंती ह 10 साल के लइका रहिस, 10 साल के। छोटे से रहिस? हाँ, छोटे से रहिस। दुर्वासा ऋषि ओकर घर में पधारिस, तो कुंती के पिताजी कुंती भोज राजा कहिस कि बेटी कुंती, ए मुनि हमर घर में आए हे, एकर सेवा ल कर, जहाँ दिन ले रही एकर सेवा में लग जा। हव पिताजी कहिस, तो कुंती ओकर सेवा में लग गे। अइसे सेवा करिस, सेवा करते, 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 करते ओकर सेवा में खुश होकर के मुनि महाराज 1 महीना के रहुइया 2 महीना रुक गे। अउ जोन दिन उहाँ ले रवाना होइस तो कुंती ला कहिस, बेटी कुंती, ते मोर बहुत सेवा करे हस, तोर सेवा में आज प्रसन्न हों, आज मैं तोला छोड़ के जात हों, कुछु कुछु मांगत हस तो मांग। मोला कहत हस? हाँ, गोबर दिहों मांग। ते तो अइसे बोलथस गा। कुंती ला कहिस मुनि हर वो। अच्छा। त कुंती कहिस, महाराज, मैं तो लइका आदमी हों, काला मांगे तो मोर काम पड़ही, अउ काला मांगे तो मोर काम आही, मैं तो नहीं जानत हों। तुमन तो साधु महात्मा भगवान पुरुष आदमी हो, मोर काम आ जाए के लायक, मोर काम पड़ जाए के लायक, मोला वरदान दो, तुमन चले जाहा कहिस। तो मुनि ओला का दिस जानथस? का दिस? एक ठन माला दिस, माला। माला? ओला जपन माला कथे। तो कुंती कथे, महाराज, हीरा मोती सोना चांदी पैसा कौड़ी देते तो मोर काम आतिस, मैं माला ला का करिहों कहिस। त नहीं बेटी, एला माला बेच, माला मत समझबे कहिस। ए माला में अतकी शक्ति हे, ए माला ला जपबे, बड़े बड़े ऋषि मुनि देवता ला भी बलाबे तो आना पड़ही, अउ नहीं आही तो छाती फाट के मर जाही। अतकी ए माला में शक्ति हे, धर कहिस। कुंती एक दिन झोंक के लेगे घर में राखे रहिस। सबेरे सबेरे सूर्य बारी डहार के सूर्य नारायण उवत रहय। हाँ। सूर्य नारायण देख के कहिस, "ई माला ला मुनि महाराज दिस हे, माला ला जप के सूर्य देवता ला बलाहाँ, त मोर करा आ जाही," कहिके मन में शंका करिस अउ माला ला निकाल के लेगे, "हे सूर्य देवता, मैं तोला आह्वान करत हों, मैं तोला बुलात हों, ते मोर करा आ।" सूर्य नारायण जबरन आना पड़िस। सूर्य नारायण आके कुंती के आगू में रग रग ले खड़े होगे। त कुंती कथे, "हे सूर्य देवता, मैं तोला सही आ जाही कहिके नी जाने रहेंव, लेकिन मोर गलती, लइकापन के गलती ले क्षमा कर अउ ते चले जा, वापस हो जा," कहिस। त सूर्य देवता कहिस, "कुंती, ते मोला बलाए हस, तो मैं खाली वापस नहीं जाऊं, कुछ न कुछ तोला दे के जाहां," कहिस। तो का दिस जानथस? का दिस? सूर्य नारायण के तरफ से कुंती गर्भवती होगे, 10 साल के लइका रहे। कुंती मन में सोचे, हे भगवान, मोर शादी नहीं, बर नहीं बिहा, अउ नादान बच्चा हूँ, मोर पेट में बच्चा पल गे, तो दुनिया जानही तो मोला का समझही कहिस। आधी रात के समय में कोन ला जनम करिस जानथस? कोन ला जनम करिस? करण राजा ला। करण राजा ला आधी रात के समय में जनम करके रातों रात गंगा नदी बहा दिस। त कुंती बिहा, करण राजा ला जनम करिस तो बिहा होय रहिस? सही बात हे का, नहीं होय रहिस। अब किसे लइका होइस? त ओला होय त सब ला थोरे होही। हाँ, मेहनत करबे त नहीं होही। चल, बोहा दे। आय? बोहा दे। बोहा दे। आओ। त ईंच कर आबे। आओ। सब दिन आथस। हाँ, ले। हाँ? आओ। एके दारी आबे, हाँ? हाँ। ईंच कर आबे। हाँ। ई बेर भेंट परबो दोनों कोई। हाँ। हाँ, ते मुर्रा ले लानबे, मुर्रा। मुर्रा लानहूँ? हाँ। ठीक, ठीक। हाँ, मैं गुड़ लेके आहूँ, हाँ। हाँ। हाँ, जल्दी आबे। त ले ना, बोहा दे। के बजे आबे? के बजे आबे? 8 बजे आहूँ। 7:30 बजे आबे वो। 7:30 के? हाँ, 7:30 के। हाँ, चल। जल्दी आबे, हाँ। बोहा दे। ला ना, देखन दे तहान। ले। ईंच के लाबे, हाँ। अच्छा। कैसे, कैसे? आ, ओला ते धर ले। ओला मैं धरूँ? अरे धर देख ना किसे ला। नहीं सकूँ गा दी। ओला लेके जा। नहीं गा दी। ईंच लेगबे। हाँ। अरे चल। ये दाई, कैसे करा था? का हो गे? देख तो तोर मुड़ ला मोर मुड़ ढे देथे। ढेसात थोड़ी हे वो। त का ए? मिलन होथे, मिलन। चल मैं जात हूँ। रुक, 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 हाँ? सात पारा जा, रुक। ते पाछू आबे। नहीं, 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 एक साथ जाहूँ, सात पारा जाहूँ मैं। एक साथ दुनों झन जाबो त गाँव के मन हाँसही नहीं मोला? कोन हाँसही? ये गाँव के मन। ये गाँव के मन। हाँ। कैसे हाँसही? देख तो टूरी ला अनजान टूरा संग के नहीं हाँसही? ये टूरी हर अनजान टूरा संग जात हे कहिके हाँसही। हाँ। अब अतका बेरा दुनों झन हन तो कोन हाँसत हे? त इहाँ कोन देखत हे? इहाँ कोनो नहीं हे। हाँ। एमन सब केंदू छेपा हे। चल गा, चल। वा रे मन मोहनी ते मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी ते मन ला मोर मोहि डारे। मन मोहि डारे। मन मोहि डारे। ललना घुरोई डारे। मोर बर नी आय। कैसे कथस गा? अब मैं आए तो मोर बाप का करे आही? वैसे थोड़े कहत हूँ। हाँ। टाटा। चिरमिरी। त तोला टाटा चिरमिरी ले पूछत हूँ। राउरकेला। नहीं गा। हाँ। अब देख, ते रास्ता में जाबे नहीं। हाँ। ऐती बर मैं जाहूँ। ऐती बर ते जाबे। तब इहाँ ले दुनों अलग-अलग जात हन। अलग-अलग जात हन। जात हन गा। जात हन। तो माया में बाय कहत हन। का में? माया में। त ते मोला मया करत हस? हाँ। ले देखा कैसने मया। बाय। अच्छा, ते बने मया नहीं करत हस। तोर मया रख बाबू फुसू मया हे। देखा? बाय। तो देखे मया नहीं हे, जेकर बर मया नहीं हे यार, मैं मया हे तो झपट के मार ना दे। वा रे मन मोहनी ते मन मोर।